आप सुन रहे हैं जितेंद्र राजा की आवाज में। म्यूजिक बाय संतोष बंटी। जहिया लागल बाती भइल बाजियल मुसकिल, जहिया से लागल बाती भइल बाजियल मुसकिल, ओकरे खातिर खाली हमर ये दिल डहता। बहरा से हमके यार कहता या घरबा में माल हमर दुख सहता। बहरा में हमके यार कहता या घरबा में माल हमर दुख सहता। एक तो 5 मिनट लागी हमके भगावे में, तब हम छोड़तानी सरहू के इज्जत बचावे में। एक तो 5 मिनट लागी हमके भगावे में, तब हम छोड़ता बानी सरहू के इज्जत बचावे में। बुझे न दिल के असर, छोड़े न कौनो कसर, हमरो मुआई जैसे सरहुई रेहुआ मरता, रेहुआ मरता, रेहुआ मरता। अब बहरा से हमके यार कहता या घरबा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता घरबा में माल हमर दुख सहता। कबले बहिन के अपना रखब कुंवारी, जितेंद्र राजा के बनत घर वाली। कबले बहिन के अपना रखब कुंवारी, जितेंद्र राजा के बनत घर वाली। साथी बा रोहित पटेल धक देले बारे रहे, देखी तोरा भाई के मामा मामा कहता, मामा कहता, मामा कहता। बहरा से हमके यार कहता घरबा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता घरबा में माल हमर दुख सहता। जहिया से लागल बातिल भइल बाजियल मुसकिल, ओकरे खातिर खाली हमर ये दिल डहता। बहरा से हमके यार कहता घरबा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता घरबा में माल हमर दुख सहता। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो रीगा मिल